अस्सलाम वालेकुम नाज़रीन, KTN न्यूज़ में भलीकार आऊं आहियां रोशनी मेमण ऐं मां आहियां काज़ी राबेल। नाज़रीन, सभ खां पहिरीं अहम ख़बर असां शेयर कंदासीं। पीपल्स पार्टी जो वफ़ाक़ी हुकूमत में शामिल न थियण जो फ़ैसिलो नून लीग जे वज़ीर आज़म जे उम्मीदवार खे वोट ॾियण जो ऐलान कयो वियो आहे। अव्हांखे ॿुधाइनि की त पीपल्स पार्टी वफ़ाक़ी हुकूमत में शामिल न थियण जो फ़ैसिलो कयो आहे। अव्हांखे ॿुधायो त नून लीग जे वज़ीर आज़म जे उम्मीदवार खे वोट ॾियण जो ऐलान कयो वियो आहे। नून लीग जी हुकूमत जी हिमायत कंदासीं पर वज़ारतूं न वठंदासीं। PP चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे। संदसि चवणो त मां पाण खे वज़ीर आज़म जे डोड़ में शामिल नथो कयां। बिल्कुल नाज़रीन, बिलावल भुट्टो ज़रदारी प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे। CEC इजलास बाद मीडिया खे ब्रीफिंग ॾिनी आहे। संदसि चवणु आहे पीपल्स पार्टी वफ़ाक़ी काबीना जो हिसो बणजण में दिलचस्पी नथी रखे। संदसि इहो चवणु आहे त मुल्क में सियासी छिकताण खे वधाइण नथा चाहियूं, मुल्क खे बहरान मां कढण चाहियूं था। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त हिन वक़्तु मुल्क दहशतगर्दी, मुआशी ऐं मौसमियाती तब्दीलियुनि जे चैलेंजिस खे मुंहुं ॾेई रहियो आहे। संदसि चवणु आहे त वफ़ाक़ में हुकूमत ठाहिण लाइ असां वटि अक्सरियत नाहे। अव्हांखे ॿुधायूं त PP चेयरमैन चयो आहे त ख़्वाहिश आहे त आसिफ अली ज़रदारी मुल्क जो सदर बणिजे। बिलाल भुट्टो ज़रदारी इहो चयो आहे त मुल्क सड़े पियो बाहि विसाइण जी सलाहियत रुॻो आसिफ अली ज़रदारी में ई आहे। आइनी उहिदनि ते PP जो ई हक़ आहे। PP चेयरमैन इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे। पीपल्स पार्टी वफ़ाक़ी हुकूमत में शामिल न थियण जो फ़ैसिलो कयो आहे। नून लीग जे वज़ीर आज़म जे उम्मीदवार खे वोट ॾियण जो ऐलान कयो वियो आहे। बिलाल भुट्टो ज़रदारी चयो आहे त नून लीग जी हुकूमत जी हिमायत कंदासीं पर वज़ारतूं न वठंदासीं। चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी इहो बि चयो आहे त मां पाण खे वज़ीर आज़म जी डोड़ में शामिल नथो कयां। पीपल्स पार्टी जो वफ़ाक़ी हुकूमत में शामिल न थियण जो फ़ैसिलो, वज़ीर आज़म लाइ नून लीग जे उम्मीदवार खे वोट ॾियण जो ऐलान। CEC इजलास खां पोइ मीडिया सां ॻाल्हाईंदे बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त असां वटि वफ़ाक़ में हुकूमत ठाहिण लाइ अक्सरियत नाहे। मुल्क जे वसीतर मफ़ाद ख़ातिर नून लीग जे वज़ीर आज़म जे उम्मीदवार खे वोट ॾींदासीं, वज़ारतूं न वठंदासीं। पाण खे वज़ीर आज़म जो उम्मीदवार नथो समझा। नई पीपल्स पार्टी वफ़ाक़ी काबीना में शामिल थियण चाहे थी। सदारत लाइ पीपल्स पार्टी जो उम्मीदवार आसिफ अली ज़रदारी हूंदो। संदसि ख़्वाहिश आहे त आसिफ अली ज़रदारी मुल्क जो सदर थिए। मुल्क खे केतिराई चैलेंजिस आहिनि, छिकताण नथा चाहियूं। मुल्क में बहरान मां कढण उसूली फ़ैसिलो आहे जेको चूंड में पीपल्स पार्टी सां थियो, उन जो फ़ैसिलो करणो पवंदो।